आजा आजा भुइयां म, आजा आजा भुइयां म मजेदार, सजनी दिल दरिया हे, सजनी दिल दरिया। ये छेरी चरात हूँ करके कोई लड़का मोर से पल्ले नहीं पड़े, मोर पीछा नहीं पड़े, एकदम मस्त रहत हूँ, एकदम आजाद परिंदा। मतलब बोला जाए तो ये लफड़ा चक्कर चोचलागिरी, I love you बाबू निपोरचंद हो रे, सबसे दूर। आप म हजार गुण देखे ह संगवारी हो, नहीं देखे, मोर म देख लेवा, दुनिया के मोला का का कथे, टोनहीन, छक्का, परेतीन, मटिया। सूरज हा किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो, फूल से चाहे भौंरा छोड़े। कुसुम, तैं मोर वीडियो ला अगर देखत होबे ना, प्यार करत होबे, मैं नहीं करों। मोला कोई मतलब नहीं तोर से, समझ में आइच? कि बबड़ ओकर सब चीज होई, मोटा पोठाई घला नहीं होय, तेन मन कतका उपद्रव मचा के रखे इंस्टाग्राम में, बड़े बड़े अपन से बड़े बड़े। त भाई लोगन हो, आजकल के भौजी मन अपन शरम तको ला बेच खा डरे हे यार। दूसर के डौका ला अपन बतात हे, वो अपन ला दूसर। त संगवारी हो, आज के वीडियो में हमन ऐसे ऐसे वायरल वीडियो लेके आहन, जेन ला देख के आप मन भी बोलहू, भाई वाह, कुछ करके दिखा हस। त भाई लोगन हो, वीडियो में आगे बढ़े से पहली ये वीडियो ला देखथन। सूरज हा किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो, फूल से चाहे भौंरा छोड़े, जन छूटे हमरे साथ हो। माया कुरिया बना के हम रहिबो दोनों संग साथ मा। मोरे नाव के गोदना गोदा ले बही हाथ। त संगवारी हो, भैया ला देख के ऐसे लगथे कि पहली बार रील्स बनात होही, लेकिन सोशल मीडिया के बारे में एला अतना नॉलेज हे कि एकर हर एक वीडियो वायरल हो जाथे। त भाई लोगन हो, सच्चाई अउ साक्षात दिखाबे त वीडियो वायरल होथे, जेकर उदाहरण हरे ये छेरकिन टूरी। अरे हो, तुमन सोचत होइहा कि मैं छेरी चरात हूँ ऐसे वैसे करके, मोर शकल अच्छा नहीं है, ऐसे वैसे मतलब बदसूरत है, छेरी चरात है ऐसे करके, मोर मजाक उड़ात होइहा, पूरा जिंदगी खराब ऐसे करके। त वो बात तो ठीक है, लेकिन ये बात भी सही है कि छेरी चरात हूँ करके कोई लड़का मोर से पल्ले नहीं पड़े, मोर पीछा नहीं पड़े, एकदम मस्त रहत हूँ, एकदम आजाद परिंदा। मतलब बोला जाए तो ये लफड़ा चक्कर चोचलागिरी, I love you बाबू निपोरचंद हो रे, सबसे दूर रहत हूँ मैं। अउ छेरी चरात हूँ तो ये सबसे तो मतलब घर में ये काम ला कर दे नोनी, वो काम ला कर दे, ऐसे ये सब चोचलागिरी से दूर रहत हूँ। एक बार छेरी ढीला, ओकर बाद जंगल में दिन भर एकदम मस्त रहो, या मोबाइल चलाओ, यस। अउ घर में आराम का खाना खाओ, बस अपन का जिंदगी चल रहा है। निपोर के हफ्ता में 10 रुपया मिल जाए पार्ले जी खाए बर, बस आराम से चल रहा है। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अच्छा, छेरकिन बाई जिंदाबाद। बस। त भाई लोगन हो, एकर सादगी अउ सच्चाई में मैं भी फिदा हवं। त भाई हो, इकर मन असन डांस के ना पूरा छत्तीसगढ़िया टूरा मन दीवाना है। यहाँ उम्र में गजब एक्टिंग अउ कमाल के लिपसिंग। भाई महू एकर दीवाना हो यार। त भाई लोगन हो, अब आथन हमर क्यूट क्यूट भौजी मन करा। भाई जब ले भैया के डौकी भगे हे तब ले सबसे ज्यादा इही मन ला फायदा होवत हे, काबर कि व्यूज अउ लाइक आवत हे भकाभक। नंबर 1, किरण भौजी। संगवारी हो, कतनो झन मन एला कमेंट में भर भर के भांटा मुरई खवात रहिथे, तभो एह सब झन के रिप्लाई करे बर नइ छोड़य। मैं दितकी बबड़ टूरा मन ला देखथंव, इंस्टाग्राम ला डाउनलोड कर ले, दितकी बबड़ उखर सब चीज होई, मोटा पोठाई घला नहीं होय, तेन मन कतका उपद्रव मचा के रखे इंस्टाग्राम में, बड़े बड़े अपन से बड़े बड़े भौजी मन ला लाइन मारथे, आँखी मारथे रोगहा मन। इमला शरम नाम के चीज नहीं, अभी ले तुमन उपद्रव करत, अभी ले डौकी के संग में लगत ह, त तुहार डौकी आही त काला निकालही, अरे भड़ुआ होवा, सुखा तो जे रही सब्बे हा। नंबर 2, अब ए भौजी ल देखव, डौका ल छोड़ के दूसर सन कमाए बर गे हे, अब सोशल मीडिया में मौज करत हे, मौज। भैया, तैं हा किरण दीदी में नहीं लागे सके, त मोर फोटो रख के का कहिथे किरण सन जोड़त हेवच। किरण हा अपन आदमी सन बनावा या मत बनावा, मैं त बनाथव ना, जेकर जगन हव तेकर जगन। त मोला काबर तोर फोटो स्टोरी में रखे हच, बता न तहीं हा। मोर घर में झगड़ा लड़ाई नहीं होवत होही का? एक तो 20 साल के बाद में मैं अपन खुशी जिंदगी जियत हव, तेन में नरक करे बर तैं मोर फोटो रख के मोर स्टोरी डालत हेवच। 1.5 साल होगे महूं ल चलावत, कभी भी ककरो फोटो, ककरो स्टोरी, कोई भी मोर घर के आदमी शामिल नहीं करे। तोर नाव ले पहली बार ना मैं अपन आदमी फोटो ल शामिल करे हेवं, समझ गेच? मैं कभू भी ककरो वीडियो, ककरो फर्जी चीज नहीं डालत रहे हूँ। मैं अपन खुशी जिंदगी जीने चाहत रहेंव, तेकर सेती करत रहेंव, मगर तैं आके बीच म सब घपला करत हेवच। त कर तोर डौकी मेर, तोर लइका मेर अउ सब जगन। अउ लड़त रहते किरण दीदी मेर, मोर सन काबर, मोर फोटो रख के काबर तैं लड़त हेवच, बता ना। हेबे का कोनो जगन मोर वीडियो म तोर फोटो ह? इतना टेंशन आवत ना, भगवान कसम कहत हूँ, देख लेबे, कोनो दिन मैं आ जाहूँ ना, तोर गाड़ाघाट म आके वीडियो बनाहूँ तोर संग म, तब तोला कैसे लगही? अच्छा लगही नी? वो दीदी दीदी की कहाथच, वो दीदी दोनों झन के वीडियो रख ले, रख के दीदी दीदी कहाथे वो। हटा दे वो वीडियो मन ला, मैं बता। नंबर 3, ए भौजी ला देखो, एला हमर छत्तीसगढ़िया भाई मन प्यार से सुरपनाका कथे। एला मैं नी कहत हूँ, ए खुदे बतात हे। पिता ने ना संगवारी हो, सिर्फ मोर एक ठन नाव रखिस, लेकिन दुनिया वाला मन 1000 ठन नाव रखिस। कहूँ एक औरत म 1000 गुण देखे ह संगवारी हो? नहीं देखे। मोर म देख लेवा, दुनिया के मोला का का कथे, टोनहीन, छक्का, परेतीन, मटिया, देवारीन। वैसे ना देवारीन मन बहुत सुंदर रथे ना संगवारी हो। तभे मोला देवारीन कथे ना, काबर मैं ब्यूटीफुल हूँ। I am कांदा वाली भौजी is very beautiful. त भाई लोगन हो, आज के हमर वीडियो सीरीज कैसे लगिस आप मन ला कमेंट करके बताहू। अउ वीडियो पसंद आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू अउ शेयर कर दू।